हहो, ए सियानिन, मैं बाजार जात हूँ पूजा पाठ के सामान लेहे। अतकी हड़बड़ी, रांध कूट के जा ना, तोला कोने छेंकत हे? ओ दे, दार भात ला रांध दे हूँ, मुनगा भाजी ला तरे बर बाचे हे, ओला थोरकन तर डारिहा, अतकीच बुता करे बर तो हे। ओतकीच करे बर हे त ओतकीच बुता ला करके जाते त नहीं बनतिस। अतकी हड़बड़ात हस, महूँ तो उपास रहा, मैं तो नहीं हड़बड़ात हूँ अतकी कस। हाँ हो, मैं तो मोर बर हड़बड़ात हूँ, तुंहरेच बेटा बर हड़बड़ात हूँ मैं अतकी कस, जा ना। नहीं हड़बड़ाबे त कइसे करबे? दूसर कोई थोड़ी हड़बड़ाही, तें ओकर परानी हस त। ओकरे बर तो छटपटात हूँ। मोर आँखी कान ह बने नइ दिखे वो, तेकरे सेती तो कहत हँव रांध कूट के जाथे कहिके। ले, ठीक हे, बनही तिसने आला पाला करके रांध कूट दहाँ, लेकिन मोर नाव झन ले भाई कि ये रांधिस हे कहिके। ला ना, मैं रांधे हँव कहाँ, अउ कहिहा त मैं रोज कह दहाँ। का का लानबे त ओ? मोरो बर कलस वलस चलनी वलनी लान देते का? महूँ ल तो ओतका सवांगा ह लागहीच। अउ काबर लिहा पइसा खइता करे बर? तुंहर बेटा के बिहा खानी के बाँचे हे मुंदरी ठेका, तेला बउर डारिहा। अउ चलनी ओ, चलनी कहाँ पहाँ? आटा चाले के चलनी लान दहाँ त ओमे तो तू देख नी पइहा, छोटे छोटे छेदा रथे। त तू अइसे करिहा, घर में धान चाले के चलनी हे, ओही में देख लिहा, ओमे बढ़िया मजा के तुंहला परछरहा दिखही। ए दई, मोला सब रिजेक्टेड सामान ला बउरे बर कथस ओ। ओको ठी तो नावा रहना चाहिए ना। उसने त सेना ला बने नावा बदल डाला। मैं हर उसने नहीं कहत हों, कम से कम एक ठन लुगरा ह नावा हो जातिस त का होतिस? लुगरा, लुगरा ला सेना नहीं लान दिही हो, काबर चिंता करत हा? महूँ तो साड़ी नहीं ले हों, तुंहर बेटा ला लानही कहिके देखत हों। अउ नी लानही त किसे करबो? तेकरे सेती कहत हों, ले लानते कहत हों। किसे नी लानही, लंबा उमर सोझे पाही, लानेच बर लागही। डोकरा ला कहिहा, अभी ओला जिए के बड़ शौक हे, कहत कि लान दिही। अउ ते किसे करबे? तोरो बेटा ला तो जिए के शौक होही। हे भगवान, हमन अपन घर वाला के परानी अन कि यमदूत अन, मैं समझ नी पात हों। ओकरे बर कथे नारी शक्ति गा। सियानिन, भात हेर, भूख लागिस ना। नहाबे तहाँ भूख म पेट ह भुर्रिया के शुरू कर देथे। किसे भैया सही गोठियाथा डोकरा, आज करवा चौथ के तेला नी जानत हा? बोहरिया अउ मैं उपास हन दुनों झन, त कोने भात ल रांधही? उपास तो तुमन हा, हमन तो नी हन, हमर बर नी रांधथा जी, अब हमन भूख मरबो। या, हमन उपास रह जात हन त तुमन एक दिन ले भूखन नी रह सकत जी? मैं यार 1 मिनट भूख ला नहीं सह सकों जी, तें अभीचे रांध भाई। हाँ ठीक हे, मैं रांध देत हूँ, लेवा उपास ला टोर देत हूँ, लेकिन पाछू मोला झन कहिहा कि मोर उमर ला घटा देहे। मैं एती उपास ला टोरे, तहाँ ओती पट पर जइहा। ए बबा, उसने त झन टोर भाई तोर उपास ला, मैं ये भूखन रह जात हूँ। बहुरिया, देख तो चंदा ह निकलिस कि नहीं, डोकरा ह भूखन होत हे। अभी तो 7 बजे हे, अभी ले कहाँ निकलही? ला, तुहला खाना दो बाबूजी। नहीं, नहीं, नहीं बहू, अभी रहा, तोर सास ह पूजा पाठ कर लिही, तहाँ खाहा। एकर का भरोसा, मोला खात देके तहाँ उपास ला टोर दिही। अति उपास ला टोरही, ओती में पट पर जहाँ। ला ना खा ला, दिन ह तो पुर गे। काकर दिन ह पुर गे? कहे के मतलब दिन ह बुड़ गे। ले तो कुछु नहीं होय, थोरकस अउ सहे जहाँ त का होही। ला त थोरकस धीरज धरा, चंदा निकलही तहाँ तुरंत पूजा पाठ कर लहा, तहाँ खाते लिहा। इदे पूजा पाठ के सब सामान ला तंगेर के राखे हूँ। ले मैं देख के आत हूँ, चंदा ह निकलिस कि नहीं। बादर करे हे सियानिन, चंदा ह नहीं दिखत हे। उसने त चला मैं इसने पूजा पाठ कर लहा, महू ल भूख नहीं सहात हे। हे डोकरी, मोला मारे बर धरे हस, उसने नहीं हो सके भाई, मोर जिंदगी के सवाल हे। अउ मोर जिंदगी के का? महू तो भूखन में मरत हूँ। नहीं भाई, ते चंदा ल देखे बिन उपास नहीं तोड़ सकस, ओकर सेती तो मैं नहीं खात हूँ। ए चंदा काबर अतकी तार बैरी हो गे हे? मोर जाने से चल दिही त डोकरा के उमर बाढ़ दिही त का फायदा? हे भगवान, अब तो निकल जा। ओदे, ओदे, ओती देखा, ओदे चंदा ह निकलत हे। हाय भगवान, अब जान में जान आइसे। ला डोकरा, अब तुंहर उमर बाढ़ गे। मोर उमर ह बाढ़े कि नहीं बाढ़े, एला तो नहीं जानों, लेकिन माईलोगन मन के उपास रह के भाव ह बाढ़ गे हे। ये कइसे करथस ओ? नहीं बाबूजी, मैं हरों, पेट में गैस बनत हे ना, खाली पेट हे तेकर बर। ले ठीक हे, ठीक हे, बहुरिया ला बने आशीर्वाद दे दे। अउ तुंहला का होय, महू ला दे ना आशीर्वाद। बूढ़ी डोकरी वो, लोढ़ा में थुर थुर के बरा ला खा।